जोहार छत्तीसगढ़, जैनेंद्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। जैसे कि अभी आप मन के बीच मामला हे, जे विषय लेके हमन आज आए हन कि जो कोयला दलाल हे, ओमन हमर भाई नामदेव हे, गिरधारी नामदेव, ओकर पर जानलेवा हमला करे, वो विषय लेके आए हन। अउ हमला करवाने वाला कोई अउ नो हे, वो क्षेत्र के पार्षद अमरजीत सिंह के दलाल मन हमला करे हे। अमरजीत के जो पार्षद हे, ओकर आदेश में सब चीज होए हे। आप मन ला बताना चाहूँ, ओकर संरक्षण बर, ओकर सहयोग करे बर कल पूरा पार्षद दल अउ कांग्रेस पार्टी के जन नेता मन ये एसपी ऑफिस अउ कलेक्टर ऑफिस गुहार लगाए बर आए रहिसे। मैं पूछना चाहूँ ये वीडियो के माध्यम से छत्तीसगढ़ के जनता ला, कोरबा के जनता ला, ये पार्षद, ये महापौर ला, ये नौकर चाकर हमन जेला चुने हन, हमर क्षेत्र के नाली साफ करे बर, सड़क सफाई करे बर, ये सारा चीज बर ये हमन नौकर चाकर बनाए हन हमन ला। अउ हमन के मन लागथे त हर 5 साल में नौकर चाकर ला बदल देथन। त ये नौकर चाकर ला हमन अपन व्यवस्था बर चुने हन कि हमन हमर विरोध में काम करत हे। अगर अमरजीत सिंह हमला नहीं करवाए हे, तो अमरजीत सिंह ला स्वयं स्वतः सामने आना चाहिए। और जो पीड़ित भाई हे गिरधारी नामदेव, ओकर क्षेत्र के आदमी हे, ओकर परिवार से मिलना चाहिए, जाके मिलना चाहिए और ओकर सहयोग करना चाहिए, न कि ये पूरा पार्षद दल यहाँ आके एसपी ऑफिस में दबाव बनाथे कि अमरजीत सिंह कोई घटना नहीं करे। तो ये जो ट्रांसपोर्टर हे, 10 साल से अमरजीत सिंह वो क्षेत्र में गुंडागिरी करत आथे। एकर गुंडागिरी ला छत्तीसगढ़िया समाज और छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर्दाश्त नहीं करे। शासन प्रशासन पुलिस व्यवस्था से हमन ला विश्वास हे, 24 घंटा में ओला गिरफ्तार करबो कहिके आश्वासन दे हे। 24 घंटा में गिरफ्तार नहीं करही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना और छत्तीसगढ़िया समाज जम्मो मिल के वो हमन अपन हिसाब से न्याय देवाए काम भाई ला करबो। जोहार छत्तीसगढ़।